हाँ हाँ गाना गा के तो ए बबुआ हनुमान जी के दरबार में चले के बाद हनुमान जी ऐसा भी रहनी है बबुआ। हनुमान जी अपन देश में ना विदेश में जाके रंगदारी कोई रहनी है ना हो ए घड़ी के रंगदार कुल बा अपन चौक चौराहा पर अपन घर में रंगदारी करता लोग। हनुमान जी से सीख लेने के चाहिए ए बबुआ रंगदारी कहाँ करे के हे हनुमान मान मोर रखी हो गान तान के गावत बानी बुद्धि महीन दिन तू ही जानी हो बाबा चरणन में शीश झुकावत बानी। बबुआ हो मेन ठाठ में आवो भोजपुरी के मेन ठाठ में। अरे अंजनी लला नमा ए बाबा जियो जियो बाबा तो धन रखो। अरे हम तो बानी अरे बुरा नदान ए बाबुआ हम तो बानी अरे बुरा बप नदन महतोनी धन महाराज हम तो बानी पूरा बपना दन महतोनी धन महाराजी। अंजनी ललन मेरा नाम बाबा तनी धन महाराजी। हम तो बानी पूरा बपना धन महतोनी धन महाराजी। गदा लेके आई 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 माली धन अरे हम तो बानी अरे पूरा नदाना अरे हम तो बानी अरे पूरा बक नदन मातोनी धन महाराज।
हम तो बानी पूरा बकना दाना पूरा बकना दाना पूरा बकना दाना पानी अब जय बोले के अब बड़का भैया के मौका दे दे के ए बबुआ तो सीताराम बोलना राधे श्याम बोलना